नरेंद्र मोदी होरें नीति आयोग दी बैठक दी कीती प्रधानता। विकसित भारत लेई विकसित राज्य दी स्थापना लेई लैता गेआ संकल्प। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आतंकवाद खलाफ लड़ाई च समर्थन देने लेई जर्मनी आस्तै प्रगट कीता आभार। भारत ने अपनी वायु सीमा च पाकिस्तानी हवाई ज्हाजें लेई लाई गेदी पाबंदी च 23 जून तोड़ी कीता बाद्धा। ते कांग्रेस नेता राहुल गांधी होरें पुंछ दा लाया दौरा, पाकिस्तानी गोलाबारी कन्नै प्रभावित लोकें कन्नै कीती मलाटी। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें नीति आयोग दी गवर्निंग काउंसल दी 10मीं बैठक दी अध्यक्षता कीती। उत्तर प्रदेश दे मुक्खमंत्री योगी आदित्यनाथ, आंध्र प्रदेश दे मुक्खमंत्री चंद्रबाबू नायडू, हिमाचल प्रदेश दे मुक्खमंत्री सुखविंदर सिंह सुक्खू, मध्य प्रदेश दे मुक्खमंत्री मोहन यादव ते छत्तीसगढ़ दे मुक्खमंत्री विष्णुदेव साय होर मीटिंग च होरनें कन्नै मौजूद हे। उंदे अलावा केईं केंद्र शासित प्रदेशें दे उपराज्यपालें, केंद्री मंत्रियें दे उप अध्यक्षें, नीति आयोग दे सीईओ ने ते सदस्यें बी मीटिंग च शिरकत कीती ही। गवर्निंग काउंसल दी मीटिंग च 2047 आस्तै विकसित भारत लेई विकसित राज्यें दी स्थापना बारै संकल्प लैता गेआ। इस मौके पर प्रधानमंत्री होरें गैर रस्मी तौर पर राज्य दे मुक्खमंत्रियें कन्नै बी मलाटी कीती। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें भारत आसेआ आतंकवाद खलाफ लड़ाई च आत्मरक्षा दे अधिकार दा समर्थन करने लेई जर्मनी दा आभार प्रगट कीता। बर्लिन, जर्मनी च विदेश सरबंधें उप्पर जर्मन काउंसल च चर्चा दौरान डाक्टर जयशंकर होरें आखेआ जे भारत उप्पर कीते गेदे आतंकवादी हमले दे सारें कोला पैह्ले जर्मनी आसेआ कीती गेदी निंदेआ उत्साह बधाने आह्ली ऐ। जर्मनी दे विदेश मंत्री जोहान वेडफुल हुंदे भारत दे आत्मरक्षा दे अधिकार गी मानता देने दे स्पष्ट सनेह कन्नै बी भारत उत्साहित ऐ। उ'नें आखेआ जे भारत गी अपनी रक्षा करने ते देश गी सुरक्षित रक्खने दा अधिकार ऐ, जिस उप्पर जर्मनी सने दुनिया दे मते सारे देश सैह्मत न। Important to clarify, because when you project it as a conflict, you're really putting the perpetrator and the victim, without meaning to, I understand, at the same level. So this was a horrific, particularly brutal terrorist attack because, you know, it was meant to create a fear psychosis and, you know, destroy the tourism economy of Kashmir, which is the mainstay. And it was also meant in a way to sow religious discord, the manner in which it was done. Bhajpa सांसद वैजयंत पांडा हुंदी अगुवाई च गेदा सर्वदलीय प्रतिनिधिमंडल अज्ज बहरीन पुज्जी गेआ, जेह्ड़ा उत्थै आतंकवाद गी बिल्कुल बी बर्दाश्त नेईं करने बारै भारत दे रौं कन्नै उत्थूं दे बड्डे नेताएं गी अवगत करोआग। एह् प्रतिनिधिमंडल बन्ने पारा चलाए जाने आह्ले आतंकवाद बारै भारत आसेआ अपनाई गेदी रणनीति दी जानकारी बी देग। इस प्रतिनिधिमंडल च साबका विदेश सचिव हर्षवर्धन श्रृंगला, सांसद असदुद्दीन ओवैसी, राज्यसभा सदस्य रेखा शर्मा, जम्मू कश्मीर दे साबका मुक्खमंत्री गुलाम नबी आजाद, राज्यसभा सदस्य सतनाम सिंह संधू, भाजपा सांसद फंगनोन कोन्याक ते भाजपा सांसद निशिकांत दुबे शामल न। भारत ने करके दिखाया है ऑपरेशन सिंदूर के जरिए। और आदरणीय प्रधानमंत्री जी ने जिस तरह के रिलेशनशिप्स बनाए हैं पूरे दुनिया भर, उसका भी हमें बहुत फायदा मिल रहा है। एक के बाद एक विभिन्न देशों ने हमारे समर्थन कर रहे हैं, भारत के पक्ष में बोल रहे हैं। ये मैसेज लेकिन कंटिन्यूअसली लेना है और जो विभिन्न ग्रुप्स अभी जा रहे हैं विभिन्न देशों पर, इनका यही मैसेज रहेगा। भारत ने संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद च आतंकवाद गी लेइयै पाकिस्तान प्रायोजित आतंकवादी हमले गी लेइयै आलोचना कीती ते आखेआ जे ओह् केईं द्हाकें थमां बन्ने पारा दे आतंकवाद गी झेला करदा ऐ। संयुक्त राष्ट्र च भारत दे स्थायी प्रतिनिधि पी हरीश होरें सशस्त्र संघर्षें च नागरिकें दी सुरक्षा उप्पर इक खु'ल्ली बैह्स च एह् टिप्पणी कीती। उ'नें आखेआ जे पाकिस्तान ने आतंकवाद गी बढ़ावा देने आस्तै बार-बार नागरिकें गी ढाल बनाया ऐ। हरीश होरें आखेआ जे दुनिया ने हाल च गै ऑपरेशन सिंदूर च मारे गेदे कुख्यात आतंकवादियें दे खीरी संस्कार च पाकिस्तान दी पुलस ते सेना दे वरिष्ठ अधिकारियें गी शामल होंदे दिक्खेआ ऐ। हरीश होरें आखेआ ऐ जे पाकिस्तानी सेना ने इस म्हीने दे शुरू च जानी बुज्झियै बन्ने उप्पर भारती ग्राएं गी नशाना बनाइयै हमले कीते। उ'नें अग्गें आखेआ जे पाकिस्तान ने मुंबई च 26/11 आह्ले हमले च होए दे कत्लेआम दे बाद उसी 2025 च पैहलगाम च आम सैलानियें दी हत्या करियै अग्गें बधाया ऐ। भारत ने अपनी वायु सीमा च पाकिस्तानी ब्हाई ज्हाजें दे औने जाने पर लाई गेदी पाबंदी गी अगले म्हीने दी 23 तरीक तोड़ी बधाई दित्ता ऐ। शैह्री हवाबाजी मंत्रालय मूजब, पाकिस्तान च दर्ज, पाकिस्तान दी मालकी आह्ले, पाकिस्तान आसेआ चलाए जाने आह्ले ते मंजूरशुदा हवाई ज्हाज भारत दी वायु सीमा गी इस्तेमाल नेईं करी सकदे। नमीं दिल्ली च मीडिया कन्नै गल्लबात करदे होई केंद्री शैह्री हवाबाजी मंत्री राम मोहन नायडू किंजारपु होरें आखेआ जे भारती वायु सीमा दखल होने पर लाई गेदी पाबंदी जारी ऐ ते भारत ने इस बारै यथास्थिति कायम रक्खी दी ऐ। भाजपा दे साबका जम्मू कश्मीर प्रधान ते मौजूदा राष्ट्री कार्यकारिणी दे सदस्य रविंदर रैना होरें सिंदूर अभियान दी सराहना कीती। उ'नें आखेआ जे हर भारतीय गी अपनी फौज पर गर्व होना लोड़चदा, जि'नें पैहलगाम आतंकी हमले परैंत इक सख्त परता दित्ता ऐ। जम्मू च अज्ज मीडिया दे लोकें गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे सिंदूर अभियान भारती सेनाएं दी बहादुरी ते संकल्प दा प्रतीक ऐ। इस मौके पर साबका मंत्री चौधरी जुल्फकार अली होर बी उत्थै मौजूद हे। 190 देश भारत के साथ खड़े नजर आए। जो मुस्लिम देश हैं, 49 इस्लामिक कंट्रीज, उनमें से 45 मुस्लिम देश भारत के साथ खड़े नजर आए। भारत की डिप्लोमेटिक फॉरेन पॉलिसी की जीत दुनिया देख रही है और वहीं एक बड़ा साहसिक निर्णय इंडस वाटर ट्रीटी को समाप्त करके किया। सिंदूर अभियान दी सफलता मनाने ते भारती सेना लेई सम्मान प्रगट करने आस्तै हीरानगर च तिरंगा यात्रा कड्ढी गेई। विधायक विजय शर्मा हुंदी अगुवाई च कड्ढी गेदी इस यात्रा च भाजपा दे जिला प्रभारी मनीष शर्मा, जिला प्रधान उपदेश अंदोत्रा ते जिला विकास कौंसल दे सदस्य करण कुमार हुंदे अलावा बड़ी मती गिनतरी च पार्टी कार्यकर्ता शामल होए। यात्रा च शामल लोकें अपने हत्थें च तिरंगे झंडे फगड़े दे हे ते ओह् पाकिस्तान खलाफ नारे लांदे जा करदे हे। इंडियन एयर डिफेंस जिंदाबाद। किस प्रकार से हमारे जो बॉर्डर क्षेत्र के लोग हैं, हीरानगर के या आगे पीछे के जितने भी कार्यकर्ता हैं, इनका उत्साह देखकर ये दर्शाता है कि जिस प्रकार से हमारी इंडियन आर्मी ने पाकिस्तान के ये जो आतंकवादी अड्डे थे और उनके जो मिलिट्री इंस्टॉलेशन थी, जिस तरीके से उन्होंने विध्वंस किया है और हमारी इंडियन आर्मी को सैल्यूट करने के लिए, उनको नमन करने के लिए तिरंगा यात्रा के रूप में आज आपने देखा है। नरेंद्र मोदी के जिस्म में गर्म सिंदूर बह रहा है। आज ये जितने लोग देखे हैं, इनके दिल में भी, इनके शरीर में भी गर्म सिंदूर बह रहा है। और हम हमेशा अपनी सेनाओं के साथ खड़े हैं, बच्चा बच्चा देश का खड़ा है। तोआईं रामबन जिले दी कंठी पंचायत च बी सिंदूर अभियान दी सफलता मनाने लेई तिरंगा रैली कड्ढी गेई। एह्दी अगुवाई रामबन जिला विकास कौंसल दी सदस्य रेणुका कटोच होर करा दियां हियां। इस रैली च साबका फौजियें दे अलावा मकामी लोक बी बड़े उत्साह कन्नै शामल होए। हक हमारा, वीरों जैसे वीर हमारा है। वतन हमारा है। जिंदाबाद। वंदे मातरम। कंठी में हमारा जो ये रैली निकाली गई, जो पहलगाम में जो आतंकियों ने कायराना हरकत की थी और उसी के लिए हमारे माननीय प्रधानमंत्री जी ने इसी ऑपरेशन को ही नाम ऑपरेशन सिंदूर दिया कि जो हमारी बहनों से उनका सिंदूर छीना गया था और उसका बदला लेने के लिए हमारे पूरे भारतवर्ष में ये सैनिकों के सम्मान के लिए और उनको मनोबल बढ़ाने के लिए ये हमारी जो रैलियां रखी गई हैं। ऑपरेशन सिंदूर जो चला था, मोदी जी ने चलाया था, उसके उपलक्ष्य में सैनिकों की हौसला अफजाई के लिए ये रैली आज निकाली गई। कांग्रेस दे सीनियर नेता ते लोकसभा च विरोधी धड़ें दे नेता राहुल गांधी होरें अज्ज पुंछ दा दौरा लाइयै उत्थै पाकिस्तानी गोलाबारी कन्नै प्रभावत होए दे लोकें कन्नै मलाटी कीती। इस दौरान उ'नें गोलाबारी कन्नै होई दी तबाही आह्ली थाह्रें दा बी दौरा लाया ते लोकें गी भरोसा दित्ता जे उंदी आवाज ते परेशानियें गी संसद तोड़ी पजाङन। श्री गांधी होरें ओकड़े परिवारें कन्नै बी मलाटी कीती जिंदे घरें दे नेड़में सरबंधियें दी गोलाबारी कारण मौत होई गेई ही। मीडिया कन्नै गल्लबात करदे होई उ'नें स्थिति गी गंभीर दस्सेआ ते आखेआ जे इंदी सुरक्षा दे जरूरी प्रबंध करना सरकार दी प्राथमिकता होनी लोड़चदी। उनकी जो समस्या है, उनको समझने की कोशिश की। उन्होंने मुझे कहा है कि वो तीन चीजें नेशनल लेवल पे रेज करनी है, वो मैं रेज करूंगा। आकाशवाणी दे कार्यक्रम मन की बात राहें देश विदेश दे लोकें कन्नै कल यानी 25 मई गी बडलै 11 बजे अपने विचार सांझे करङन। एह् इस रेडियो कार्यक्रम दी 122मीं किश्त होग। एह् कार्यक्रम आकाशवाणी ते दूरदर्शन दे पूरे पराते नेटवर्क, आकाशवाणी समाचार दी वैबसाइट ते news on air mobile app उप्पर प्रसारित होग। एह्दे कन्नै गै आकाशवाणी समाचार, दूरदर्शन समाचार, प्रधानमंत्री मंत्रालय ते सूचना ते प्रसारण मंत्रालय दे यूट्यूब चैनलें उप्पर बी इस कार्यक्रम दा सिद्धा प्रसारण कीता जाग। मन की बात कार्यक्रम दा मकामी भाशाएं च प्रसारण हिंदी प्रसारण दे तुरत मगरा कीता जाग। महासागर पैह्लकदमी तैह्त भारत ने समुंदरी रणनीति गी होर विस्तार दिंदे होई समुंदरी कूटनीति च इक होर खास उपलब्धि हासल कीती ऐ। एह् पैह्लकदमी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे सागर गी लेइयै उंदे विचार गी अग्गें बधांदी ऐ। नमीं दिल्ली च प्रमुख रक्षा विशेषज्ञें, रणनीतिकारें ते विद्वानें बश्कार होए दे उच्च स्तरी संवाद च इस रणनीति उप्पर चर्चा होई। मीटिंग दौरान साबका नौसेना प्रमुख एडमिरल आर के घोवान होरें अपने मुक्ख भाशन च भारत दी बधदी समुंदरी शक्ति उप्पर लोऽ पाई, जिसलै के चिंतन रिसर्च फाउंडेशन दे अध्यक्ष शिशिर प्रियदर्शी होरें भारत दे सागर थमां महासागर बनने दी यात्रा उप्पर अपने विचार प्रगट कीते। मुक्ख सचिव अटल डुल्लु हुंदी अध्यक्षता च अज्ज प्रधानमंत्री कृषि सिंचाई योजना दे वाटरशैड विकास प्रोग्राम आस्तै प्रदेश सतह दी मंजूरी देने आह्ली कमेटी दी बैठक लग्गी। इस दौरान चीफ सैक्रेटरी होरें 75 करोड़ 80 लक्ख रपें दी लागत आह्ली सालाना कार्रवाई योजना गी मंजूरी देई दित्ती। 2025-26 ब'रे दी इस योजना तैह्त पानी दे संरक्षण ते बाद्धू सिंचाई स्हूलतां हासल करवाने लेई लोड़चदी थाह्रें पर वाटरशैड प्रोजेक्टें दा निर्माण कीता जाग। चीफ सैक्रेटरी होरें जोर देइयै आखेआ जे प्रोजेक्टें दा निर्माण पारदर्शी तरीके कन्नै कीता जाग। इस योजना तैह्त जम्मू कश्मीर 50,000 चश्में दी सफाई करियै पानी दे बहाव गी परतियै सामान्य बनाया जाग। रियासी जिले च हुनै तोड़ी तकरीबन 979 घरें मकानें प्रधानमंत्री सूर्य घर मुफ्त बिजली योजना लेई अपने नांऽ दर्ज करोआए न। इंदे च 126 मामलें गी मैह्कमे दी तरफा मंजूरी देई दित्ती गेई ऐ। इस योजना तैह्त लोकें गी अपने घरें मकानें दे छत पर सोलर बिजली प्लांट लाने आस्तै सरकार दी तरफा सब्सिडी दित्ती जंदी ऐ ते कन्नै बैंक दी तरफा कर्जा बी हासल करोआया जंदा ऐ। इस बारै जानकारी दिंदे होई रियासी बिजली विभाग दे असिस्टेंट एग्जीक्यूटिव इंजीनियर विकास थापा होरें दस्सेआ जे लोकें च इस योजना दा लाह् ठुआने लेई बड़ा मता उत्साह दिक्खने गी लब्भा करदा ऐ। जिसमें 59% जो है मुझे सब्सिडी वापस आई है। पहले मेरा बिल 1500 से 1400, 1200 आता था, और जब से लगाया दो ही बिल आए हैं अभी तक। एक बिल आया है 177 रुपये का, और इस महीने बिल मेरा 3200 रुपये आया है। पूरे रियासी डिवीज़न की अगर मैं बात करूं तो लगभग 979 एप्लीकेशंस जो हैं हमने रजिस्टर कर लिए हैं। पूरे तौर के इस स्कीम की जानकारी देके उनको प्रॉपरली रजिस्टर किया जाता है। 1 किलोवाट का, अगर हम 1 किलोवाट की बात करें तो 1 किलोवाट आपको लगभग 3 से 4 यूनिट्स एक दिन में बना के देगा। तो 3 किलोवाट का अगर आप पैनल लगाते हैं तो आपको महीने के 300 से 350 यूनिट जो हैं वो आपको बिजली सोलर पैनल बना के देगा। और एक कंज्यूमर जम्मू दे सूचना ते जनसंपर्क मैह्कमे आसेआ अज्ज अगोर स्थित कुड़ियें दे हाई स्कूल च नशा मुक्त भारत अभियान तैह्त जागरूकता कार्यक्रम दा आयोजन कीता गेआ। इस मौके पर मैह्कमे दी सांस्कृतिक इकाई दे कलाकारें आसेआ नशे दी कुबैत थमां होने आह्ले नुकसान दे विशे पर आधारत गीत पेश कीते गे। एह्दे अलावा समारोह च वक्ताएं नशीले पदार्थें दे सेवन करने होने आह्ले नुकसान बारै जानकारी दित्ती। भारती क्रिकेट कंट्रोल बोर्ड ने इंग्लैंड खलाफ खेडी जाने आह्ली क्रिकेट टेस्ट श्रृंखला लेई भेजी जाने आह्ली टीम दी अज्ज घोशणा करी दित्ती ऐ। शुभमन गिल गी इंडिया टीम दा कैप्टन ते ऋषभ पंत गी वाइस कैप्टन चुनेआ गेआ ऐ। विराट कोहली ते रोहित शर्मा आसेआ क्रिकेट टेस्ट मैचें थमां रिटायरमेंट दे बाद भारत क्रिकेट टेस्ट मैच दा नमां युग शुरू होआ ऐ। भारत दे भाला सुट्टने आह्ले खडारी नीरज चोपड़ा होरें पोलैंड दे चोरजाऊ च 2025 जानूस कुसोचिन्स्की मेमोरियल प्रतियोगिता च चांदी दा तगमा हासल कीता ऐ। द'ऊं बारी दे ओलंपिक पदक विजेता नीरज चोपड़ा ने अपनी छेमीं ते खीरी कोशिश च 84.14 मीटर भाला सुट्टेआ। 2021 थमां लेइयै हुनै तोड़ी दी प्रमुख द'ऊं थाह्‌रें दी उंदी लगातार 22मीं जित्त ऐ। जर्मनी दे जूलियन वेबर ने 86.12 मीटर भाला सुट्टियै सुन्ने दा तगमा जित्तेआ, जिसलै के ग्रेनेडा दे एंकरसन पीटरस ने त्री थाह्र हासल कीती। नीरज चोपड़ा हुंदा अगला मुकाबला चैक गणराज्य च 24 जून गी होग। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।